टंडोला यार मावा के अपडेट कंदा हलूं। इब्राहिम कॉलोनी में 3 क्लास जो शागिर्द गुम थी वियो आहे। अहम ख़बर है वहाँ अपडेट कंदा हलूं। 12 वरनि जो राशिद सोलंगी मदरसे वेंदे रस्ते तां गुम थी वियो आहे। नींगर जे वालिद पारां अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो आहे ऐं NC पिण दाख़िल कई वई आहे। नींगर जे वालिद जो चवणु आहे त थाणे ते NC दाख़िल कराइण बावजूद पुलिस मदद नथी करे। अपडेट कयूं पिया टंडोला यार जे इब्राहिम कॉलोनी में 3 क्लास जो शागिर्द गुम थी वियो आहे। 12 वरनि जो राशिद सोलंगी मदरसे वेंदे रस्ते तां गुम थी वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं गुलाम रसूल नोड़ियो खां। जी गुलाम रसूल अपडेट कजो। जी बिल्कुल टंडोला जो मदरसे शागिर्द जो गुम थी वियो आहे। वासन पारां अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो आहे। इब्राहिम कॉलोनी में 3 क्लास जो शागिर्द 12 साल राशिद सोलंगी मदरसे वेंदे गुम थी वियो आहे। वो शागिर्द जे वालिदन पारां शक ज़ाहिर कयो वियो आहे त नींगर खे अगवा कयो वियो आहे ऐं संदसि NC बि दाख़िल कयो आहे। उन वालिद टंडोला प्रेस क्लब ते पहुची ॿुधायो आहे त थाणे ते NC दाख़िल कराइण बावजूदि पुलिस पुट खे ॻोल्हण में का बि मदद न करे रही आहे। इन चवण त पुलिस पारां दाद रसी न थियण ते असां प्रेस क्लब पहुता आहियूं। इन चवण त नींगर जे मुबीना अगवा थियण ते संदसि बाज़ियाब लाइ असां पुलिस वटि बि विया आहियूं ऐं हिन सां जेको आहे मजबूर थी असां प्रेस क्लब ते पहुता आहियूं ऐं असां एहतियात मजबूर कयो। हिननि जो चवणो त असांजी कंहिंसां बि दुश्मनी न आहे। DIG हैदराबाद SSP टंडोला यार जेको आहे नींगर खे बाज़ियाब करण में असांजी मदद कनि। ठीक है गुलाम रसूल, बड़ी मेहरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।